नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे कंडियारो में ख़बर ॾींदा हलूं त भोरोटी भरसां ॻोठ माटड़ो जे रवासी भुरट बिरादरी जे माण्हुनि पारां ॿिनि नौजवान मुजीब रहमान अली खान भुरट जे मुबीना अगवा ख़िलाफ़ नेशनल प्रेस क्लब अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। इन मौक़े ते एहतिजाज कंदड़ बशीरत भुरट, न्याज़ अली, शफ़ी मोहम्मद, अब्दुल करीम, मंसूर ऐं ॿियनि दाहींदे चयो त संदसि ॿ नौजवान मुजीब ऐं अली खान नौशरो फेरोज़ी अदालत में सुनवाई ते वञी रहिया हुआ त रस्ते में हथियारबंदनि खेनि हथियारनि जे ज़ोर ते अगवा करे विया आहिनि। इन्हनि चयो त अहिड़ी दां हद जे मिठाणी पुलिस वटि खणी वियासीं, पर पुलिस असांजी रिपोर्ट दाख़िल करण बदिरां असांखे थाणे तां धिका ॾेई छॾिया आहिनि। इन्हनि चयो त बिरादरी सां तालुक़ रखंदड़ बाअसर सलीम भुरट, सिकंदर असलम फयाज़ सां ज़मीन जे मामले तां तकरार हलंदड़ बाअसर असांजी ज़मीन ते हथियारबंद विहारे कब्ज़ो करे छॾियो, जंहिं करे असां बाअसरनि ख़िलाफ़ अदालत में पटिशन दाख़िल कराई, जंहिंखां बाअसर मछरजी पिया आहिनि। असांखे केस तां हथ खणण जूं धमकियूं ॾेई रहिया आहिनि। असांजे नौजवान खे हथियारबंद अगवा करे विया आहिनि। ग़रीब हुजण करे पुलिस बि असांजी मदद करण लाइ तयारु न आहे। हिननि मुतालबो कयो त अगवा थी वियल नौजवान खे बाज़ियाब कराए बाअसरनि खिलाफ कदम खयों वञे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।